तो संगवारी, हम फिलहाल बाहर आ गए हैं घर से। तो संगवारी, फाइनली हम पहुंच गए हैं रायपुर के बस स्टॉप। तो संगवारी हो, ए दे दीदी। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप तहे दिल से स्वागत करता हूँ। तो सुबह सुबह के टाइम में संगवारी हमर रेडी हो चुके हैं जाए बा, और रोशनी जाथे अपन दई घर, ठीक है। यहाँ से दई घर जाथे, छुट्टी ले 2 दिन की, और रेडी भी हो चुके हैं, बैग सेग भी पकड़ ले हैं। और मैं भी वहाँ से जैसे बस स्टेशन में छोड़ूँ और डायरेक्ट जाऊँ ड्यूटी में, वहाँ जाऊँ, वहाँ डायरेक्ट बस ही सीधा एकर गाँव के लिए, ठीक है। तो चलथन हम बस स्टेशन भाटा। तो संगवारी, हम फिलहाल बाहर आ गए हैं घर से। देख सकत है रायपुर सिटी, यहाँ पर एक बैंक है, रोशनी को पैसा निकालना है 1000, ओकर बाद जाही, अब बिना पैसा कहाँ जाही? तो अंदर घुसथों और पैसा निकालथों। संगवारी, फाइनली एकर 1000 पैसा निकाल दे, बस चढ़े बर फिलहाल। जतका जात नहीं ततका खर्चा हो जात है, 2-3 हजार खर्चा हो जाही। कम 4 दिन की छुट्टी, 1000 और 1000, 2000। ठीक है, तो चलो जल्दी से चलथन बस स्टॉप। सामने रहन देबे भैया, हमन ही कोती बैठे हैं, बैठे मोड़ कर, हम ऐसे करत रहते हैं। 9 बजे निकले रहते घर ना, 10 बजे वहाँ पर जाए। पता चलते रहते हैं, तो हम मेट्रो करा छोड़ दिया। तो संगवारी, फाइनली हम पहुंच गए हैं रायपुर के बस स्टॉप। आए तो रोशनी, एकर बस अभी ढूंढे हो, जस्ट जैसे आए बस ढूंढे को चल दे रहे हैं, बस मिल गई है। डायरेक्ट ओकर दई घर ही पहुंच ना जी। पहचान के भी डोकरा मिलिस हे, नंबर जानत हे कि जो नंबर मोला दे रहिस हे। तो चलो, वो लोग बस में छोड़ता हूँ, मैं भी ड्यूटी में चलहूँ, लेट हो जात संगवारी, मोला भी जाए बर। मैं देख सकत हूँ काफ़ी बस है ये जगह। चलो चलता हूँ। तो संगवारी, फाइनली हम पहुँच चुके हैं, देख सकत हैं यहाँ पर बस है। ये देख सकत हो, डायरेक्ट जाही, रोशनी छोड़ भी दे हैं दे। तो रोशनी बस बैठी, अब मैं चलता हूँ। चल चल, चढ़, चल ना, चढ़ का था, बता तो ना। तो सुरक्षित छोड़ दो। ये दे, बस में आराम से बैठबे ना। पूरा खाली संगवारी हो, एक दू झी बैठे, शायद अभी बस आए नहीं है ना, पूरा 1 घंटा अभी लेट है। 9:45, 8:45 के निकलही ना जी। मस्त रहबे ना बढ़िया से। हाँ, 9:45, 2 घंटा लाग जाही, तो मोर रुके काफ़ी समय हो जाही। चल ठीक है, बैठे रहे ना। तो मैं चलता हूँ ना बाबा, अच्छा से जाबे ना सुरक्षित। हाँ, चलो ठीक है। तो संगवारी हो, जैसे बस स्टॉप में जात रहे मोर ड्यूटी बा, तो चाय वाला जो ममता का तो भैया भाभी आप मन ला पता होही, रायपुर के भाटागांव बस स्टैंड में काफ़ी फेमस होथे, इंस्टाग्राम में अच्छा अच्छा रील बनाथे और फेमस भी होथे। मैं वीडियो काफ़ी दिन से देखत रहे इंस्टाग्राम में। भैया के ठेला है, देख सकत हो, यहाँ पर लगा है, जस्ट यहाँ पर बस स्टैंड है सामने में, ये ठीक है, ये चौक में ही सामने में पर ठेला है भैया भाभी के। यहाँ पर देख सकत हो, ये ममता चाय वाला, अब पूरा सजा दे भाई टोटल। ये दे, यहाँ पर देख सकत हो, लोगो सोगो लगे हैं, ममता चाय वाली। इंस्टाग्राम आईडी भी है, आप मन जाके देख लू, पूरा फिट फाट। तो चलो भैया भाभी से बात करथन थोड़ा सी, आप मन ला दिखाता हूँ कुछ बोली है। तो संगवारी हो भैया जी, जय जोहार। भैया अपन नाम बता। मोर नाम नागेश है। हाँ, वैसे भी पोस्टर में देख ले हैं, इंस्टाग्राम आईडी, यूट्यूब दोनों में बनाते ना भैया। हाँ, और अभी भैया बिजी है, देख सकत हा, पोहा सोहा बना बना के देथे ग्राहक मन ला, ठीक है। अब मतलब कि बात कराथा आप मन ला। देख सकत हा भैया पोहा देथे बना के अभी, और साथ में चटनी भी, आलू के सब्जी चटनी का। अरे बेटी आप मन के? वो बेटा रे, बेटा है, बेटा। ओ, देख सकत हा संगवारी कर बेटा। सेठ से हेलो कर दे। हेलो। कुछ नहीं कहा संगवारी हो, शायद अनजान आदमी हे, ओकरे कुछ बोलत नहीं। तो संगवारी हो, ए दे दीदी, नमस्ते दीदी। नमस्ते। ता आप मन थोड़ा सा बता दो, इंस्टाग्राम में कैसे आगे बढ़ा, यूट्यूब में? पहली तो हमन आए हैं टिकटॉक में, और टिकटॉक में तो हमन ऐसे ही बनाते हैं, मतलब मनोरंजन के लिए बनाते हैं, लेकिन हमर मन के वीडियो कपल के जोड़ी अतना मतलब कि पसंद आइस हे सब झन ला, पब्लिक ला, त हमन हमन ला फॉलो करत गिस हे, त हमन ह आगे बढ़े। मतलब उत्साह बढ़ गे कि हाँ, हाँ। हमन ह मतलब आगे बढ़त हन करके। त ओकर से मतलब वीडियो भी बनाना चालू करे हन, ओकर बाद फॉलोअर्स बढ़ गे। ऐसे ऐसे करके मतलब मया दुलार मिलिस हे सब झन के साथ। त जो अपन फेमस होए हा, त डायरेक्ट इस जगह के यूट्यूब की पहले से ये काम हरिस आप मन नहीं, की? ये तो हमन वीडियो बनात नहीं रहे, मतलब टिकटॉक नहीं आई, ओकर पहले से। तब से अपन के धंधा हरिस, ओकर बाद में स्टार्ट करे हो एला। तो आप जनता मन जैसे आसपास फैमिली मन का सोचथे एकर बारे में, जब स्टार्ट करे, कुछ तो बोलिस होही आसपास? में तो रहिस हे, घर में भी बोलत रहिस हे, "का बनात हो, हाँ। बनाए करो," ऐसे करके। नेगेटिव चीज बहुत आथे ना। हाँ, हाँ, लेकिन अब ना सपोर्ट करथे। अब कोई कुछ नहीं बोले। कोई कुछ नहीं। तो कोई कोई बोलिस हे डिमोनेटाइज होय या बीच में कभू? हाँ? डिमोनेटाइज कभी होय है बीच में, जैसे कोई बोलिस हे उल्टा सीधा था, एकर बार यूट्यूब बनाथा के, वैसे कुछ नहीं बोले? या बहुत सारा आथे ना, बोलथे ना आदमी मन, तो सहना पड़थे, सुनना पड़थे। ठीक है, ठीक है संगवारी, भैया भाभी थोड़ा सा बताइस हे, मोला भी ड्यूटी जाना है, मैं एक आध दिन आहूँ, पूरा इंटरव्यू लेहूँ भैया भाभी के, और आप मन ला मिल जाही, ठीक है। अब भैया भी पैसा देथे, ओदे गिन गिन के फुल छापथे काय। महीना के 10,000 मिलथे। ठीक है, तो चलो एक आध ठो फोटो खिंचाथन, अब आगे चलथन घर। चाय, धन्यवाद भैया। तो चाय के चुस्की लेथन, भैया मन अभी चाय दिस हे और चाय के नाम से ही फेमस हे मन। वाह, काफी अच्छा है भाई, टेस्ट काफी दमदार है ना। हाँ भाई, इसने नहीं होय ना, राज भी चीनी ला दे दे हे मरद ला, बढ़िया लागी के। ना, हाँ, ठीक है, मस्त है, टेस्ट अच्छा है। तो संगवारी, फाइनली पहुंच गए हूँ जहाँ मैं काम करता हूँ सिग्नेचर। वहाँ जल्दी जल्दी हड़बड़ी में जैसे ममता चाय वाला वीडियो बनाए, वहाँ भाग गए और गाड़ी ला भगात आए हूँ, फिर मैं वीडियो नहीं बना पाए। और एक झन हो जहाँ कहाँ बनी, रोशनी रखे बनाते। ठीक है, मैं आ गया ड्यूटी कर चुका। संगवारी हो, खाए के टाइम हो गया, खाए बैठ भी चुके हैं। यहाँ पर सब्जी, ये भात। तो संगवारी, फाइनली खाना पीना मोर हो गया। अब ड्यूटी में बैठ चुके हैं मोर कुर्सी में, देख सकते हो एकदम किनारे भी मोर कुर्सी है। ऐसे खुसरथे ना, किंदरथे मोर कुर्सी ह संगवारी हो। खाना पीना मोर होगे, अब मोर टुक टुक चल दे हे घर। कहाँ तक पहुँचिस होही ता, 1-1:30 तो बज गे ना, 2 बज गे, फोन लगाना पड़ही। संगवारी हो, काफी टाइम हो गए ड्यूटी करत करत, 4 बजने वाला है। संगवारी हो, फाइनली मैं घर पहुँच गया। आज पेंट शर्ट निकालत हूँ ये दे। थक लागत संगवारी हो, रोशनी तो है ही नहीं है, रोशनी रथे मोर टुक टुक हा, त खाना पीना बना के रेडी रथे, त मैं आता नहाता दादा कागज तो उठ जाता हूँ। अब आज मैं पानी गरम करे बर लागही, खाना बनाए बर लागही, खाए बर लागही, सुते बर लागही, भाई के का बताऊँ। तो चलो नहाता धोता सब कंप्लीट करता, खाए के ना पड़ला मिलता। संगवारी हो, 10 बज गए जी। जैसे मैं घर आए हूँ और डहकरिया बर डहकारी रे। संगवारी हो, पूरा डहकारी आत रहिस जी, नि सकात रहिस। का बताऊँ, खाना पीना मोर हो गए हे, बर्तन लोटा भी मांज दे हूँ, सब कंप्लीट हो गए हे। और ज़्यादा मैं बताए के शक्ति में नहीं हूँ। अब मोला आराम करना है। जो कुछ भी रहिस आज के दिन में, सब कुछ देख डारे हो आप मन, ठीक है। ठीक है संगवारी हो, चलो, अगर थोड़ा सा भी अच्छा लगिस तो चैनल सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करो, शेयर करो, फुल दबा के। चलो, मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय बाय।